इज्जत सरियाम कइले बा, ई ढोरी बदनाम कइले बा, ढोरी बदनाम कइले बा। जब से भइनी जवान सखे बर गइल खर्चा, चारू ओरी भइल बारे हमरे चर्चा, चारू ओरी भइल बारे हमरे चर्चा। जब से भइनी जवान सखे बर गइल खर्चा, चारू ओरी भइल बारे हमरे चर्चा, बारे हमरे चर्चा। अब घर से ही निकलल हो, अब घर से ही निकलल मुहाल कइले बा, अब घर से ही निकलल मुहाल कइले बा, मुहाल कइले बा, मुहाल कइले। इज्जत सरियाम कइले बा, ई ढोरी बदनाम कइले बा, इज्जत सरियाम कइले बा, ई ढोरी बदनाम कइले बा, इज्जत सरियाम कइले बा, ई ढोरी बदनाम कइले बा, ढोरी बदनाम कइले बा। जब से चढ़ल बारे हमरो जवानी, तय से सखी पर गइल परेशानी, तय से सखी पर गइल परेशानी। जब से चढ़ल बारे हमरो जवानी, तय से सखी पर गइल परेशानी, गइल परेशानी। पूरा गौवा में हो, पूरा गौवा में ई त सवाल कइले बा, पूरा गौवा में ई त सवाल कइले बा, सवाल कइले बा, सवाल कइले। इज्जत सरियाम कइले बा, ई ढोरी बदनाम कइले बा, इज्जत सरियाम कइले बा, ई ढोरी बदनाम कइले बा, इज्जत सरियाम कइले बा, ई ढोरी बदनाम कइले बा, ढोरी बदनाम कइले बा। सखरे बड़ी हम दुविधा में बानी, जब से हम एक खबर सुन ले बानी, जब से हम एक खबर सुन ले बानी। सखरे बड़ी हम दुविधा में बानी, जब से हम एक खबर सुन ले बानी, खबर सुन ले बानी। अलाउद्दीन परवाना हो, अलाउद्दीन परवाना खुलेआम कइले बा, अलाउद्दीन परवाना खुलेआम कइले बा, खुलेआम कइले बा, खुलेआम कइले। इज्जत सरियाम कइले बा, ई ढोरी बदनाम कइले बा, इज्जत सरियाम